हाय रौरे मन सब कोई के हमनी के यूट्यूब और फेसबुक पेज में स्वागतम करा थी और जहर जना थी। तो रौरे मन के हमनी मन काहे के लिए चाहिए आज के वीडियो में हमनी खास करके यूथ मन लाई है वीडियो ठुके बनाती, ठीक है। हमनी के बैठ वाल यूथ मन लाई बनाती। तो रौरे मन के हमनी मन काहे के लिए चाहती कि अगर रौरे मन हमनी के ये वीडियो के फेसबुक में अगर देखा तो फेसबुक पेज के लाइक कर देबा और फॉलो कर देबा, और जे मन यूट्यूब में देखा था से मन यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देबा और सामने जे notification bell icon रहल ओको जन दबाई देबा, ताकि जखने हमने वीडियो अपलोड करबा एक नोटिफिकेशन सबसे पहले पाबा। और जे मन कर के रही से मन हमने के तरफ से बहुत बहुत धन्यवाद जाना थी। तो अब चला देरी नहीं करबो, जल्दी से वीडियोटा के स्टार्ट करबो। तो रौरे मन ऊपर है तो जेठू फोटो है नहीं ओकर में देखलाई जे हमने हुआ चारटा विषय है और वो चारटा विषय के बारे में हमने रौरे मन से बताबोई। तो बने रहा हमनी के वीडियो में शुरू से अंत तक जरूर देख लेबा। तो सबसे पहला विषय टू होला के YouTube video watch. Youth मन लाई हमने कहलिन है पहले जे यूथ माने की करे ना YouTube video watch कैसन कराए ना ओकर बारे में हमने बतियाबी। तो का होला के हमनी मन देखे के लाइन पाएला हाँ कि खास करके जखन कि यूट्यूब वीडियो मन के देखाए ना हमनी के यूथ मन ब्लॉगिंग देखाए ना, कॉमेडी देखाए ना, एंटरटेनमेंट देखाए ना और समय के बिताए ना, ठीक है। तो ई सब के देख के हमनी के यूथ मन प्राय समय के बिताए ना। हमनी मन काहे के लाइन चाहती कि देखा जेठुनी के ब्लॉग करे ना, ब्लॉग में का दिखवाए ना हैं जे हमनी अमुक जगह से अमुक जगह जाती, या तो हमनी रकम खाती पियाती इठू कराती उठू कराती, हमनी घरे आई जिठू उठू ऐसा उसन चला थे। हमनी का नहीं जानीला जानो विषयटा के जानीला। तो हुआ से हमनी मन का सीखे के पाती, कोनो तो सीखे के नहीं पाती। सेकार पीछे हो गला के कॉमेडी। कॉमेडी जखन देखे खोला कॉमेडी में की होला सिर्फ हंसे खोला और तो कोनो नहीं के कोनो सीखे के पाएला नहीं पाएला। तो काहे के नहीं चाहती रौरे मन के जो देखा ये कॉमेडी एंटरटेनमेंट या तो ब्लॉग ये सब के देख के समय के नहीं बिताए के किसु मन समय में माने सीखे के विषय शिक्षा के विषय वीडियो के देखा हल किबा एकटा वीडियो अगर देखला 50% हुआ सीखे के लिए पाबा। जे कोनो एकटा मान में सवाल आल जैसन के हमनी है जे बहुत समय में की होला के हमनी मन वीडियो देखिला सभे रकम वीडियो देखिल, कॉमेडी देखिल, एंटरटेनमेंट देखिल, ब्लॉगिंग देखिल, सेकर पीछे उठू के की करेला कम समय हमनी देखिला, बेसी भाग समय हमनी मन में जेठू सवाल अलग सेटा के है हमनी मन देखिए। तो इकर अर्थ ना लाई कि मैं जे कहा था कॉमेडी एंटरटेनमेंट या तो ब्लॉगिंग के माने एगेंस्ट है ओकर विरोध है उठू नहीं, मैं खो देखो ना और देखते क्यों सबके का करो ना आगू माने लाइक कमेंट जे करे है मैं कहता हूँ ना। तो ठीक है। तो एखान हमनी के रौरे काहे पराल की रौरे काला इरकम वीडियो बना था रौरे करो तो वीडियो में कोनो नाखे इरकम हो काहे पराल। तो देखा रौरे मन हमनी मन वीडियो बना एक समय हमने फिक्स कर ली जे जखन हमने फ्री में रहबई सेखाने हमनी मन वीडियो ठोके बनाइला से कर ले हमनी मन की होला थोड़ा कुछ एकटा इनकम पैला एने तो हमने नहीं करबई और तो एकटा काम हिसाब में हमने ले ले से कारण से करी लाइटा के, ठीक है। तो बहुत तो दुई नंबर में एखान हमनी जाबई। दुई नंबर होला यूट्यूब वीडियो में यूट्यूब या तो फेसबुक जे कोनो। तो एखान हमनी के उठावाल यूथ मन की होला के बहुते की करा था बहुते एखान फेसबुक पेज खुला था या तो यूट्यूब चैनल बना था और धमाधुम का करा था वीडियो अपलोड करा था। तो मैं नहीं कहा था कि मैंने ना करा कही के करा सभे कोई आवा सभे कोई आगे बढ़े माने बढ़ा इठू माने एक है के, लेकिन काहे के लोगिया बात इठू है के कि यूट्यूब में आवे के आगे काहेटा मन निजे माने फैसला होके लागे सोच होके लागे। कैसन सोच जैसन कि मैं हमरे मन बहुत समय इठू दिख पाल कि अमुका माने यूट्यूब में वायरल हो गेली अमुका कर वीडियो मजा ले चलाते मैं माने किबा एकटा दिखवाऊँ महो ओकरे रकमे किबा एकटा करूँ सबका रूप में आगे नहीं बढ़ी गति के आगे बढ़े के लिए जे बता हूँ तीनटा माने सवाल निजे रखे हुई जे पहला प्रथम मैं यूट्यूब में का के देखाबो, ठीक है, मैं यूट्यूब में का के देखाबो। दुई नंबर मैं कैसन दिखवाबो, ठीक है, दुई नंबर में कैसन दिखवाबो और का रकम दिखवाबो। हम बोलेंगे ये तीन टा कर जवाब निजे निकलायक हुई। सेकार पीछे अगर जवाब आहे तो आ जाओ यूट्यूब में। यूट्यूब बहुत बड़का प्लेटफॉर्म है के, यूट्यूब हो, फेसबुक हो, बहुत बड़का बड़का प्लेटफॉर्म है के, यहाँ से बहुत पैसा इनकम करे सकेला, नहीं सकल से नहीं, लेकिन ये तीनटा विषय के जान के है आवे हुई, ठीक है। सेकार पीछे 3 नंबर विषय हमनी के जेठू है एठू लगा टाइम पास। बहुत समय में हमनी मन देखे लन पवेला कि फेसबुक मन खास करके यूथ मन का कराए ना, एक सुंदर सा फोटो मारवाई और हुआ लिखवाई just time pass, just time pass. सेकार पीछे के को सिर्फ टाइम पास के लिखन, तो की होला के टाइम के केहो पास करे पाराइन जानो, टाइम के तो केहो पास करे नहीं पाराइन, टाइम के केहो रोकाई को नहीं पाराइन ना, है ना। तो हुआ जे जस्ट टाइम पास उजाय देखुन भाल एक वर्ड लिखे पारे जे समय के केहो रोकाई के नहीं पाराई, समय के माने बहुत मूल्यवान इनका लिखे पारे देखुन नहीं जाना टाइम पास। तो हमनी मन का कराती है जी, टाइम पास कराती की रकम, यदि टाइम पास करा तो टाइम के हत व्यवहार करबई हमनी, कारण टाइम केकरो लाई रोक नहीं रहल, हैं टाइम बहुत कठिन लगे, केकरो लाई रोक नहीं रही, केकरो पटराई नहीं रही, वो जाए के लगे जाते रही। हमनी के वो टाइम ठुका है के कौन रका टाइम है के लाइफ के एक टाइम है के, ये टाइम नहीं कि हमनी के जाते रही, ठीक है। सेकार पीछे 4 नंबर में हमनी मन एखन बात करबै कि अपन पढ़ाई। एखन अपन पढ़ाई यूथ मन का होते, बहुत समय में हमनी मन देखेलन पहिला वह जे बताली 1 नंबर में कॉमेडी एंटरटेनमेंट जेरकम हमनी के यूट्यूब वीडियो वॉच करके बिताए ना, उस समय में देखन भाल विषय के देख के बिताए पड़े, हैं जेठो कि जे क्लास में ना पढ़ा हुआ एक कोनो एक विषय के अगर निजे चॉइस करके हुआ सर्च करके देख के हुआ से सीखे के पड़े। हमनी मन देखेलन पहिला कि किसी मन यूथ मन है पढ़ाई धड़ाई का मने छोड़ के यूट्यूब के वीडियो बनाए के लगे एकदम आ जाए ना, यूट्यूब पर वीडियो देखे में आ जाए ना और टाइम पास करत रहे ना, हैं तो इटा तो बहुत बेया बात लगे, कारण पढ़ाई के छोड़ के कोनो एकटा में अगुआ जाके नहीं सके, तो पढ़ाई टा के करके ही हुई और पढ़ाई ठो के करके सब जे कोनो विषय में अगुआ जाके लेन पड़े। तो सर का से अपना पढ़ाई के अपन पढ़ाई के एकदम सबसे फर्स्ट प्रायोरिटी देवा और अगुआ जावा, ये के हमनी मन रहे उनके कहा थी कि पढ़ाई के छोड़ के कोनो एकटा में माने ना जावा, पढ़ाई के रखा और साथ साथ में यदि करे की इच्छा करा था जे कोनो के कार्यक्रम परबा, लेकिन पढ़ाई के एकदम 1 नंबर। तो यह छोटे विषय यह छोटे वीडियो तो रौरे मन के आज हमने बता ली। तो वीडियो टू रौरे मन के कार्यक्रम लगला के यदि अच्छा लगला के तो लाइक और प्यारा सा कमेंट कर देवा और सकने से शेयर कर देवा। तो आज के वीडियो के हमने इतने में समाप्त करबो। अंत में सब कोई के और एक बार जय जोहार, जय आदिवासी।